सारा दुनिया के सामने अपन प्यार के इजहार करे वाला खेसारी लाल यादव आखिर काजल राघवानी से शादी करिए लेला। खेसारी लाल यादव अपन काजल राघवानी से 7 फेरा में बंध गईलन। ई तस्वीर खेसारी लाल यादव और काजल राघवानी के शादी के गवाह बा। सबसे चौंकावे वाला बात ई बा कि खेसारी के शादी में खुद उनकर 7 साल के बेटी कृति भी मौजूद रहली। ई सब भइल गुजरात में, लेकिन एकरा से पहले आप लोगन फैसला पर पहुंची कि ई शादी असल में फिल्मी रहे। दोनों कलाकार शादी के बंधन में बंधलन जरूर, लेकिन रियल लाइफ में ना। खेसारी लाल यादव अपन फिल्म दुल्हन गंगा पार के शूटिंग गुजरात में करता और फिल्म में कहानी के अनुसार खेसारी लाल यादव काजल राघवानी के शादी के बंधन में बंधत बनन। खेसारी के बेटी ए फिल्म में उनकर भतीजी बनताड़ी। फिलहाल फिल्म के शूटिंग जोर शोर से चलता और खेसारी फिल्म के जरिए एगो नया अंदाज में दिखी हन। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।